हरियाणा यूट्यूबर एल्विस यादव का घर उपरकू होईछि गुलीमाड़। हरियाणार प्रसिद्ध यूट्यूबर एल्विस यादव का घर उपरकू आज होईछि गुली चालना। तेबे गुरुग्राम रे थिबा सेक्टर 57 नंबर घर उपरकू किछि दुर्बृत्त माने आसी हठात करथिले गुलीमाड़। पाखापाखी 25 रु 30 राउंड गुली चलाइथिले 3 जण दुर्बृत्त। तेबे गुली माड़ करबा परे घटनास्थल फेरार हो जाइथिले दुर्बृत्त माने। भाग्यवशतः दुर्बृत्त गुली चलाइबा बेले घरे उपस्थित नथिले एल्विस यादव। मिलिथिबा सीसीटीवी फुटेज को नहीं वर्तमान तेबे घटना घटाइथिबा दुर्बृत्तक समस्त कार्यकलाप सीसीटीवी रे फुटेज होइथिबा नै सूचना मिलिछि। तेबे सीसीटीवी फुटेज को नहीं घटनार संपूर्ण तदंत आरंभ करिछि पुलिस। ये वर्तमान जा खबर आसुछि हरियाणा यूट्यूबर एल्विस यादव को उपरकू होइछि गुलीमाड़। हरियाणार प्रसिद्ध यूट्यूबर एल्विस को घर उपरकू आज हठात गुली चालना करिसंती किछि दुर्बृत्त माने। गुरुग्राम रे थिबा सेक्टर 57 नंबर घर उपरकू दुर्बृत्त माने आसी हठात गुलीमाड़ करथिले। प्राय 25 रु 30 राउंड गुली चलाइबा परे 3 जण दुर्बृत्त सेठारु फेरार हो जाइथिले। गुलीमाड़ करसाबा परे हठात फेरार हो जाइथिबा नै सीसीटीवी फुटेज रे देखबा को मिलिछि। ते भाग्यवशतः दुर्बृत्त माने गुली चलाइबा बेले घरे केही भी उपस्थित नथिले। मिलिथिबा सीसीटीवी फुटेज को नहीं घटनार संपूर्ण छानबीन आरंभ करिछि पुलिस।